ठीक सै, अगर घर में कलेश रहे तो भाई, कल नै कोई दुर्घटना हो जाएगी तो कौन भुगतेगा बेटा? तो बाबू मेरे सुन मेरी बात, हाथ जोड़ूं बेटा, कोई बात नहीं। हाथ ना जोड़ा बाबू। हाँ, न्यारे रहोगे तो भी कोई दिक्कत कोनी बेटा, ले जा गेली तू। ये तो होगी राजी तू, पड़ी हो के चैन है। ले जा बेटा, कोई बात बाबू कोनी। क्यूकर आंसू टपकावै सै? हम तो अपना टाइम पास कर लेंगे भाई। माँ, मैं थारे तै अलग होई राजी कोनी था माँ, लेकिन के करूँ माँ, मेरी भी जान मरण में आ गई। ये बाबू कह है तो अच्छी बात कह है, समझदार है। कोई बात नहीं बेटा, लिया झोला। राड़ तै बाड़ अच्छी भाई, हमने तो कदे अरे अच्छे थम कित्ते भी रहो, खुश रहो, हम तो नुए चाहवां हां, कोई बात कोनी। बाबू, तै मेरे खातर बहुत कुछ करया बाबू। बेटा, कोई बात नहीं, माँ बाप नै तो औलाद का करना ही पड़े बेटा। ये भाई, उस आली बात सै, ठीक सै, हम तो कर लेंगे अपना टाइम पास। ना, ठीक सै जब इस बाबू। बहू ने सोच राखी है तो या करके ही मानेगी। कोई बात कोनी, म्हारा के है बेटा। भाई। ठीक सै बाबू, बात करता रहिए फोन पे। म्हारा तो भाई पोते बिना जी कोनी लागे, बस ये ही रहेगी बस। बाबू, इब मैं के करूँ, मेरी भी कोनी चाल या, इसमें ना तो जा कोनी, आन भी छेती ले जाएगी। मैं तो छोड़ दूँ, थारे कन रह जा। ठीक है छोरे तो छोड़ दे रे। ना, मैं कोनी छोड़ूं, मैं अपने गेल लेके जाऊंगी। पैर ले बेटा। हाँ। ना, ले जाण दे बेटा, इसका भी जी कोनी लागेगा, इसके फिर बुखार चढ़ेगा, के फायदा? एक बार फेर सोच ले। ना रहूं तो ना रहूं। कोई बात नहीं बेटा, भगवान तमने राजी रख। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, मैं जाऊँ। ठीक सै बेटा। आ जाइए भागन। फोन कर दिए भाई। हाँ, फोन कर दियो बाबू। दाम रहियो तम भी। ठीक है बेटा। जाता भी रहिए बेटा। ठीक माँ। बालक के गए। राजवीर। राम राम भाई। राम राम भाई, ठीक ठाक सै? मैं ठीक तो के हाँ भाई, ला रहे हैं धक्का। अरे मैं तो आ गया था तेरे धोरै आज। बहुत बढ़िया करया भाई। न्यू सोची थी मैं, छोरा लाग्गे ने भी कई दिन हो लिए, किमे करां, थोड़ा बहुत कर्जा घाट होंदा दिखे। भाई, के बताऊं, छोरे नै तो बहू लेगी भाई। न्यू क्यां तरै राजवीर? अरे एक दिन फांसी खाण भाजी भाई वा। मैं बोल्या भाई, ये हाथ जोड़े भाई, तू ले जाइए बहू ने, कल ने कोई और किमे खटप्या हो गया तो भाई जेल में पां मारांगे, इसतै अच्छा भाई गेली राख ले तू उसने। यार छोरा तो तेरा बड़ा बढ़िया दिखा था, कमाऊ था, खेती क्यारी का भी खूब करया करया, तो नौकरी लागे पहली तो। भाई। सपत्ता छोरा लाग्या था यार, वो इसा के सोची उसने, बहू के गेली चल्या जा, इसतै अच्छा उस बहू ने कह देंदे, समझा देंदे, एक आध बार उसके घर आले ने बुला लेंदे। भाई छोरे की कोई गलती कोनी, उसने तो खूब समझाई थी, लेकिन भाई बहू नहीं मानी। और उसके माँ बाप ताई सब ताई समझा लिया था। कोई न्यू बोले, म्हारी छोरी का कोई कसूर है कोनी, जाओगी उड़ै जाओगी। यार राजवीर, या तो तेरे के लिए बहुत गलत बनी। एक के छोरा कमाण लग गया था घर में, और वो बहू के गेली चल्या गया, और तड़के तेरे छोरी भी स्याणी होण लाग रही है। भाई, के हाथ की बात है, कोई तो निरभाग आ जा, कोई पैदा हो जा, म्हारे तो या बहू निरभाग आ गई भाई। तो भाई, तो राजवीर इसा गुजारा भी नहीं चाल भाई, तू इस छोरी नै अब्बल पढ़ा लिखा सके, इस पर खर्चा ला सके, कमावणिया कौन बच गया? भाई, देखी जाएगी, परमात्मा जिस ढाल चलावैगा उस ढाल चलावांगे, और के करां भाई। इब तो राजवीर न्यू कर ले। हाँ। मेरी निगाह में एक बढ़िया सा घर सै। अच्छा। और बढ़िया पढ़ा लिखा छोरा है। के बेरा इस छोरी के सारे, इस छोरी के भी कर्म जाग ज्या, और थारे भी सारा लाग ज्या, छोरे नै तो डोब दी, बहू के कहे में आ गया। भाई बता, इसा बालक हो तो कोई, मैं तो तुरंत पक्का करूँगा भाई रिश्ता। बालक निगाह में, दिखा ल्याऊंगा तने, तेरे समझ में भी आ जाएगा। माँ बाप के करे हैं? भाई राजवीर, माँ बाप आली तो इसी बात सै, माँ बाप तो उसके सै नहीं, एकला छोरा है, दांव पढ़्या लिख्या है, और किमे जमीन जायदाद भी चोखी है, छोरी का सुथरा घर बस जाएगा। भाई राजवीर, माँ बाप तो थम भी थे, छोरा थारा भी था, जै किमे पार गए रार तो, और बालक सपत्ता होना चाहिए, संस्कारी। बात तो जिद मैं जिक्र करूँ हूँ, बढ़िया बालक सै, बढ़िया हिसाब किताब, और न्यू बिना माँ बाप के ब्याहे नहीं जांदे। ना ब्याहे जा भाई। हाँ तो। अपने पीहरियां खातर छोरा बताओ है। अच्छा। न्यू मैं एकला छोरा है, माँ बाप सै कोनी, सपत्ता बालक सै, बढ़िया है, आपां तो करना ही करना। दो चार किल्ले जमीन भी बताओ सै, कमाऊ बालक सै। बढ़िया है, देख लेंगे छोरा भी। तो न्यू है भाई भगतराम। हाँ। न्यू करिए, उस छोरे ने बुला ले किसी दिन, के तो तेरे घर ने बुला ले भाई, एक बार हम निगाह में काढ लेंगे। चलो, छोरे ने तो मैं बुला दूंगा। हाँ, ठीक सै भाई, तेरा देखा भाळा होगा, हूँ तो दांव देखा भाळा, घर बार देखा भाळा, बढ़िया हिसाब किताब। भाई, एक बात और सै, देख, मेरे पे घणी गुंजाइश नहीं है, हाथ जोड़ के कहूँ भाई ने, राजबीर, चिंता ना करे, मुंह पाड़ोड़ा कोनी दिखाऊं। सही सीधा हिसाब किताब में पांच सूटां में छोरी ने टोर दिए, खर्चा को लागण दूं नाजायज। ठीक सै भाई, इसी बात ने के पूछे फिर? हाँ। किसे दिन मौका देख के, क्यों स्याणी, बुला ले छोरे ने और देख लेंगे। और बेटी का तरीका तने बेरा ए सै। छोरी का बेरा है जिद्दे मैं जिक्र करया है भाई। भाई, नू है जोड़ सा मिलदा हो बढ़िया। जोड़ मिलता है, छोरी भी अपने किनी ठीक ठाक पढ़ रही है, छोरा भी ठीक पढ़ रहा है। हाँ भाई, इब आगे गुंजाइश भी कोनी भाई पढ़ाण की मेरी। ठीक सै ने, तो नू सोचा इस बेटी के पीले हाथ हो जाए ने, तो भाई गंगा नहाए हो जावां हम तो। चलो तो फिर मैं छोरे ने बुला दूँ एक दो दिन में। हाँ, बुला दे भाई। बता दूंगा। बता दिए भाई, जरूर है। ठीक। तेरी बहुत बहुत मेहरबानी होगी भाई भगत सिंह, मेरे बारे में इतनी सोचे ना, परमात्मा तन्ने खूब भाई मौज राखे। अच्छा तो भाई राजबीर, मैं चालूं फिर। ठीक सै भाई। ठीक राजबीर। ना, चा चू कोन पिया करूं अबे, छोड़ राखी है। ठीक सै, देख भगवान ने बढ़िया भेज दिया। हैं, ये छोरी वाली चिंता मन्ने अंदर ते खाण लाग रही थी। भगवान की दया से इसका होया पर फिर निफराम हो गया। निफराम तो हो जाएंगे, प्रिया के मान जाएगी फिर, हैं? बात करनी पड़ेगी। आपने बेरा ही है, पढ़ाई में बहुत तेज सै और मन लगा के पढ़न लाग रही छोरी, कामयाब होना चाहवे है। वो तो स्याणी मन्ने बेरा है, मेरी बेटी घणी होशियार सै, लेकिन करूँ के, खर्चे तो आगे कोनी पाड़ सकूँ मैं। रहेगी बात, तू समझाओगी ना तो वा समझ जाएगी। भाई बाबू का ब्योंत ए कोनी। ठीक सै श्याणा, अपनी साइड से मैं कोशिश करूंगी कि मान जा। नू सोचा स्याणी, कर करा के नक्की होवां, यो भी बेटी का एक। न्यू भी ठीक कहो हो, बढ़िया रिश्ते बार बार थोड़ी मिले हैं। अर छोरा एकला सै। हाँ। नणद ने सासू ने लेणा न देणा ने, ठीक सै अपने, किम्मे बनाओगी, किम्मे खाओगी, ठीक सै ना? हाँ। रोटी बन गई हो तो देख दा। हाँ। रोटी कौन बनावे था? अरे प्रिया बना गई होगी, दो रोटी ल्या दे, मन्ने भूख लाग रही है। ना, मैं ही बनाऊँ हूँ, कह दी थी मैंने, तू अब अपनी बना के खा जा भाई, इब सेक दूँ हूँ। ठीक सै तो। बहू ने तो कर दिए निहाल भाई। नू सोची थी, माँ इब छोरा भी लाग गया, 2 रुपया कर्जा ही वो भी उतर जाएगा। लेकिन चलो भाई, जो हमारे भाग में हो तो हमें भुगतना ही पड़ेगा। छोरे ने समझा दो। प्रिया, उरा बेटी। हाँ माँ। मैं न्यू कहूँ, इस हुलिया ने ठीक कर ले, आज वो छोरा आओगा तन्ने देखण। माँ, थम इतनी तावल क्यों करण लाग रहे हो? देख, मन्ने रिश्ता की हाँ कर दी तो इसका मतलब यो कोनी थम चट मंगनी पट ब्याह करोगे। ए, पट ब्याह कित करां हम? एक बार रिश्ता पक्का हो जा, फिर तेरी मर्जी तै होगा ब्याह। रहण दे माँ, बस ये बात बनाण की हो है। रिश्ता पक्का होया बाद महीने भीतर थम ब्याह कर दोगे। लाडो, इसी कोई बात कोनी, जिस तरह तू कहोगी ना, हम उसे तरह कर लेंगे। एक बार रिश्ता हो जाण दे बस। ठीक सै माँ, पर मैं उस छोरे तै बात करूंगी। हाँ, कदे थामे बात करके न्यू रिश्ता पक्का कर दो। ए, तू बात कर लिए, जो भी पूछना है पूछ लिए। ठीक? हाँ, और देख, ढंग के कपड़े पहन ले। ना, सूट तो ठीक सै, बस बाल बना लूंगी। बना लिए तो। और खान पीन का बढ़िया बना ले। बना लूंगी, किसी राजी हो रही है मन्ने घर तै काढण में। ए, काढती कोनी, ब्याह तो करना ही पड़ेगा। हाँ, हाँ, ब्याह तो करना ही पड़ेगा। राजा की बेटी भी घर में ना खटाई और म्हारी तो औकात के है। माँ, एक तो तू नू ना बोल्या कर बात बात पे, समझ गई? तेरे जबान पे हमेशा या बात रहे, जद्दे तो अपना टाइम बुरा चालता रहे, कद्दे ठीक कोनी होवा हालात। नू कह्या करे, जिस चीज ने आपां याद करां ना, वाही चीज अपने धोरे रहा करे। तू अच्छी अच्छी चीज याद करया कर, ताकि अच्छा टाइम आ जा, अच्छे दिन अपने धोरे आ जा। ठीक सै, शाणी बेटी, मन्ने भी समझाण लाग गई। पागल। तमाकू जमा करो। राम राम भाई। राम राम भाई। आ जा। ठीक ठाक सै? हाँ, ठीक सूं भाई। राम राम बेटा, आ जाओ, बैठो। और ठीक, घर परिवार? हाँ, ठीक है भाई जी। लड़का। ये थमने कही नहीं थी, मैं मिला था। अच्छा, अच्छा। छोरे ने मखा बुलवा ले, और आड़े बैठ के बातचीत भी हो जाएगी, दाऊ छोरा छोरी आपस में देखा भाली कर लेंगे। ना, ना, सुथरी बात है भाई। क्या नाम है बेटा आपका? मेरा नाम दीपक है। अच्छा, के करो बेटा? मैं जी 3-4 महीने पहले सरकारी जॉब लग गया हूँ, टीचर। अच्छा बेटा। हाँ जी। बहुत बढ़िया। बेटा, माँ बाप आपके बीमार हो गए थे, मतलब फिलहाल के बताई मेरे ताई, भाई, माँ बाप गुजर गए। मामा की शादी में गए थे जी। अच्छा। और आते हैं एक्सीडेंट हो गया। ओहो। चलो बेटा, ये तो भगवान की लीला, उसकी माया ने कोई समझ सके आज ताईं। अच्छा बेटा, एक बात और खोल ल्यूँ हूँ मैं, देख, मेरा ब्याह तो घणा सै कोनी, मेरी बेटी समझदार बहुत सै और पढ़ लिख भी ठीक रही सै। तो बेटा देख, लो बेटा। किमे मांग हो आपकी, तो बेटा पहले ही बता दियो हमने, म्हारी गुंजाइश नहीं है घणी। देख, मैं तो साफ बताऊँ हूँ, भाई साहब ने बेरा है, मैं तो काढ़ा पाणी पीऊँ हूँ। मांग किमे कोनी जी मेरी, और आप किसी बात करण लाग रहे हो? लड़की के पास माँ बाप तो हैं, मैं तो आप तै भी गरीब हूँ जमा ए, मेरे तो माँ बाप कोए कोनी। कोई बात नहीं बेटा। राजवीर, मैं पहले बैठ के तेरे धोरै बतलाया ना, जित तन्नै बताई थी स्पष्ट, भाई मांग तांग कुछ नहीं सै। आगे भी इस बात की टेंशन ना लिए, क्योंकि मैं बढ़िया घर देख के जिद अपणा गुड़िया खातर जिक्र करया था, न्यू जिक्र नहीं करया तेरे धोरै। भाई, तेरी बात बहुत बढ़िया, लेकिन बेटे ने बूझण में के हर्ज सै? हाँ, यो तो भाई छोरी आला हीणा हो सै। हाँ। पूछण का फर्ज भी होणा चाहिए। वही तो बात है ना, कल ने डिमांड हो जाए, हाँ। मैं कित तै दूंगा? हमने बेरा है मेरे घर की के स्थिति है, तो पहले ही खोल लिया। ना, बहुत बढ़िया बात, तेरी सोच सही सै। ठीक सै बेटा, तेरे विचार मन्ने बहुत बढ़िया लागे, और मेहनत करके आड़े ताईं पढ़्या लिख्या होगा। अर बेटा, म्हारी गुड़िया ने बेशक देख ले, आपके समझ में आवे, बोल बतला ल्यो, अर म्हारी तरफ से तैयार है। तू स्याणी के कह है? ठीक है, कर लो, आप बात कर लो प्रिया तै, जो भी पूछना है पूछ लियो, कोई दिक्कत कोनी, आ जाओ। ठीक सै बेटा, आप जाओ ऊपर एक बार, ऊपर है वा छोरी, अर एक बार बात करवा दे। ठीक। बालक तो सब पता लग गया मन्ने। अरे सीधा पाधरा छोरा है राजवीर। हाँ, कोई ऐबी कबाबी ना हो भाई। बिना माँ बाप के होंदे आस्ती पढ़्या है, लिख्या है, हाँ। नौकरी हासिल करी है, तो आसान बात नहीं। न्यू आसान बात आसान बात कोनी। ना, वो तो बालक का बेरा पाट जा, देखणे तै बेरा पाट जा। देखणे तै बेरा पाट जा बालक का। आप तो किमे बोलो कोनी जी, कितनी देर होगी चुपचाप। वो नीचे बता रहे थे वे कि आप बहुत पढ़े लिखे हो, तो जॉब की ट्राई क्यों ना करी? हाँ, पढ़ाई तो मैंने कर रखी है, पर सच्चाई बता दूँ क्या आपकी? इब रिश्ता में बधण आले हाँ, तो के झूठ राखणा होता? वो भाई जॉब लग गया था, फिर सब कुछ छोड़ छाड़ के चला गया, भाई भाभी दोनों। और फिर बाबू के हालात ठीक ना थे, तो मैं आगे पढ़ ना पाई। और मैं इब्बे शादी भी ना करना चाहती, बस वो कि पढ़ आगे पाऊंगी नहीं, तो घर बैठी के करूं, इस वजह तै मजबूरी में हाँ कर दी मैंने। आप मेरी बात उल्टी मत लेके जाइयो कभी, आप बाबू ती जाके कह दो। किसी बात करो जी, अगर आपका यो ही सपना है ना, बहुत कुछ करना है आगे आपने पढ़ के, तो अपन ना, आप कुछ कर लोगे ना, उसके बाद ही शादी करांगे और मैं अपना पूरा सपोर्ट करूँगा, ये मेरा वादा है आप पे। पर आप हिचकिचाओ ना जी। देखो जी, ये सब तो भोलेनाथ की माया है। आपकी वजह से मन्ने माँ बाबू का प्यार मिल जाएगा और मेरा यो सौभाग्य होगा कि मैं किसी के सपने पूरे कर सकूं। मतलब आप आगे मेरी पढ़ाई पूरी करवाओगे? हाँ जी, पढ़ाई भी पूरी करवाऊंगा और शादी भी उसके बाद ही कराएं जब आपके सारे सपने पूरे हो जाएंगे। अगर आपने कुछ पूछना है मेरे से तो पूछ सको। ना जी, इब किमे भी पूछना नहीं और किमे बताना नहीं। चलो नीचे चलांगे। चलो भाई, जो भगवान टेम घड़ी ठीक ले आओ सै, उसे की माया है। ठीक सै राजवीर, बालकां आपस में समझ में आ जाएगी ना, ठीक हो जाएगा। हाँ, या तो सही है। आगे बेटा। हाँ बेटा, किमे समझ में आई के प्रिया? देखो बाबूजी, समझण की बात या है, आप सिर्फ प्रिया की पढ़ाई पर ध्यान दो। पढ़ाई की तो बेटा मन्ने बताई थी ना, मेरी गुंजाइश तो है कोनी। गुंजाइश की बात या है जी, मन्ने बेरा आपके हालात ठीक कोनी। प्रिया ने सब बता दिया मेरे तै, और सारी बात आपने भी बता दी थी मेरे तै, कुछ ना लकोया। लेकिन मैं चाहूँ हूँ कि प्रिया आगे पढ़े। तो ठीक सै बेटा, हम ब्याह की तारीख लिकड़वा लें कोई, और फिर उसके बाद पढ़ा लियो आप। ब्याह पाछे तो सारे पढ़ा लेंगे, वो तो मेरा अपना स्वार्थ हो जाएगा। ब्याह तै पहले करो ना कुछ, और मैं शादी तबे करूँगा जद या अपने पैरां पे खड़ी हो जाएगी। बहुत बढ़िया बेटा, कोई अच्छे पुण्य रखे थे बेटा मैंने, तेरा जिसा बेटा मेरे घर ना आए। नू ना करो जी। बेटा, मैं बेरा नी इसके बारे में के सोचा है, मैं बेरा नी किसा घर मिलेगा, किसा रिश्ता मिलेगा, लेकिन भगवान ने मेरी खूब सुन ली। एक बेटा बाहर रहे, दूसरा बेटा मेरे घर ने भेज दिया। यो तो मेरा सौभाग्य है जी, मन्ने आप जिसे माता पिता मिलेंगे। ठीक है बेटा, हम जल्दी जल्दी तैयारी करांगे। अरे भाई भगतराम, राम राम। राम राम भाई राजवीर। के बात, सारी बार टावर में बड़े रहे भाई? अरे ये इंजीनियर आ रहे थे अड़े। अच्छा। संभाल संभाल कर। अच्छा, अच्छा। हाँ। भाई, वो दीपक का फोन आया था, न्यू कह था, "बाबूजी, प्रिया ने बाहर पढ़ाई खातर भेज दो, खर्चा मैं लाऊंगा सारा।" बहुत बढ़िया बात राजवीर, ब्याह तै पहले इतनी सोचने लग रहा छोरा। भाई, पढ़ लिख के लायक जाएगी। छोरी कामयाब हो जाएगी आगे। सोचूं तो न्यू ए हूँ भाई मैं भी। फिर मैं तेरी इजाजत ले लूँ एक बार। इजाजत भाई, तो के इजाजत होती है? अपना पा जिसा सारा लगा, सारा लावांगे। और जो छोरा कहे ना, बढ़िया बात कहे, छोरी कामयाब हो जाएगी आगे पढ़ लिख के। ठीक से भाई। वो करे ना, उस तरह कर लेने दे। ना, ठीक से भाई। और छोरे छारे धोरे फोन करया किते? ना भाई, मन्ने तो किते कोनी करया इब्बे। तो छोरे धोरे तो फोन कर ले यार, भाई गुड़िया का ब्याह मांडोगे तड़के। हाँ। भाई पूछ तो ले, वो तो जा रहा होगा रुस के वो। भाई, रुस के तो कोनी जा रहा, वो बढ़िया है, रुस के जा रही है। मारने का ऐसा निर्भाग कोनी छोरा। ले भाई, तेरी बात भी बड़ी करूँ हूँ मैं। ले फोन ए कर लूँ, इब्बे तेरा आगे देख। फोन कर ले। के कहे हो भाई? हेलो। हेलो। बेटा। हाँ, बोलो। बेटा, सोमबीर कित जा रहा है? के काम था? बेटा, प्रिया का ब्याह धर दिया है। हाँ, तो रुपया खातर फोन करया होगा थमने, रुपये ना म्हारे धोरे। बेटा, एक बार बात तो करवा दे मेरी। बात बूत ना होवे, वे बाहर जा रहे हैं, अड़े है कोनी। बेटा, उन्हें बता दिए, एक बार बाबू का फोन आया था। ठीक से, बता दूंगी। ठीक है बेटा। के बात राजवीर, के बात हुई छोरे तै? भाई, बात के हुई? वो बोड़िया ने फोन उठाया था। Our new बोली, "अरे, म्हारे धोरे कोई फोन करने की जरूरत नहीं है, पीसे खातर फोन कर दिया वो तने।" भाई, बहू तो कह दी होगी, पीसे पैसे खातर ना रही बात करी। पीसे धेले का जिसा पहली सारा लाऊं हूँ ना भाई, उसा भी लाऊंगा मैं, तू बोल का कड़वा हूँ। पीसे पैसे खातर दिक्कत ना मानिए। भाई, वा तो बात ठीक से, मन्ने के पीसे खातर फोन करया था। मैं तो पीसे खातर कोनी करया, दिक्कत आवे तो बताइए जरूर। के बताऊं भाई, मैं तो किते किमे कहण जोगा कोनी रहा। एक बेटा है, वो भी किसे कर्म का कोनी यार, के करूं बता। चल ठीक से भाई। पराई बात ना करिए, किमे बात ना, टाबर न्यू कर दिया कर। भाइयां में तो भाइयां ने बैठना हो है। ठीक है भाई, ठीक, ठीक। छोरी ने तो भेज दूं फिर, करवाओ ये भी काम अपना। देख ले स्याणी, कितने दिन की बात हो ली, फोन करया था। ये सोमबीर ने बेरा नहीं पाट्या होगा, बाबू और का फोन आया से। तो के करे छोरा, छोरा ही मजबूर है। अरे इसी के मजबूरी होगी। दीपक आ गया बेटा? लो आपकी दवाई। दवाई तो ठीक है बेटा। प्रिया धोरे फोन करया था के? हाँ, हुई थी मेरी आज सवेरे बात। ठीक है क्यों? ठीक है, और आपके बारे में ही पूछे है। अच्छा। हाँ। बेटा, उसका जी तो ना लग रहा कदे? जी कोनी लागे, जी तो सागी कोनी लागे। किसी बात करना रे यार, थमे ना मन ना भारी ना करे बार बार में। के कहना बेटा, न्यू कहा रे, बेटी जो है ना, उसकी अलग ही माया हो है। देखो, बार बार में आँखां में पानी लिया है। के करूं बेटा, मेरा बस की बात कोनी। छोरी घर तो जाया पै इसा हो रहा, तो सब किमे उजड़ गया। मैं किमे कोनी के। ना, आप तो सही है बेटा। बस, क्यों इस तरह करे? अर वा तावली नौकरी लाग के आओगी। अच्छा। हाँ। ठीक है बेटा, बहुत बढ़िया। सारा जिद भी फोन आवे ना, नुई बूझ जाए के कहवैं थे, के करें थे। मन्ने नु कोनी बूझ जाए खाया है कि नहीं किमे, मेरी मम्मी ने खाया है कि माड़ी तो नहीं होगी। बेटा, बेटी प्यारी बहुत हो बाप ने, और मेरी बेटी तो लाखां में एक से। ठीक से बेटा, न्यू कर, दूध घाल दे बटेऊ के। ना जी, मैं तो जल्दी जल्दी में आया था, एक काम और जाना मन्ने। अरे बेटा, रोटी तो खा लेगा दी। ना जी, खा ली थी मन्नै स्कूल में। अच्छा। हाँ। ठीक सै। कैंटीन है ना, वा टीचरां नै फ्री दें उड़ै। ठीक सै बेटा। हाँ, ठीक है जी, ध्यान रखियो। जे बेटे उनकी साथ मिले आप ही ना। बेटा धोखा दे गया। बेटे, भाई बात कह दो, बेटा धोखा दे गया, मजबूर है वो। के उसने भी घर बसाणा है, वा लुगाई जीण ना दे उसने। अरे इसी के मजबूरी होगी, माँ बाप नै जन्म दे के पाल पोस के इतना बड़ा कर दिया, उसके कदे तो ध्यान में आए भई माँ बाप के हाल चाल बूझ लो। उसनै फुर्सत सै। ठीक सै, माँ बाप संभालना, फिर बाहर भी अपणा नौकरी करनी, बेचारा के के करेगा? हाँ, म्हारे खातर फुर्सत कोनी बस। कोई बात कोनी, बस मैं तो न्यूए चाहूँ हूँ, खुश रहो। चलो, बूझेगा जब बूझ लेगा। ले पाणी गरम ल्या दे, मैं दवाई लूंगा, 2 दिन खत्म हो रही। लेकर। ये भी बेटे की मेहर आवै सै अगली नै। कितने दिन हो लिए, कदे न्यू कोनी भई बाबू मर गया, माँ मर गई, के हो रहा है घर में, कोई चिंता है कोनी। आज तो प्रिया आवे है। और के, आज तो जी राजी हो रहा है मेरा। अच्छा। भगतराम। राम राम भाई। राम राम भाई, आजा बैठ जा। हाँ ठीक सै भाई, आज प्रिया आवैगी। बहुत अच्छी बात भाई। आप किस तरह आए? मैं तो न्यू आ गया था, मखा किमे हमने भी संभाल लिया यार, मैं भी इसके पीछे तै लिखा तेरे। भाई, मन्नै ध्यान सै, तेरा आला हिसाब करांगे। ये बेटे उनने खेती बाड़ी भी छुड़वा दी, के करूं भाई, काम भी ना होंदा। तो राजबीर, बटे उन्ने न्यू कह देंदा, इतना थारा सहारा लाण लाग रहा है, किमे कर्जा आला भी बोझ हल्का हो जाए यार, किमे सहारा लावा रे बटेऊ। भगतराम भाई, किसी बात करण लाग रहे सै? बटेऊ तो बेचारा पहले ही मारी। अरे बेटा, यो के? हैं? यो के? मैं फौज में लाग गई। हैं? अच्छा है बेटा, बहुत अच्छा। राम राम बेटा, राम राम। अरे मेरी बेटी, तुम तो नाम रोशन करवा दिया पूरे गांव में बाप का। अरे मेरी बेटी, देख आज कितनी सुथरी लाग फौज की ड्रेस में। बाबू, मैं आप तै पहले ही बताऊं थी, फिर इनने मना कर दी, न्यू बोले ना, सरप्राइज देवांगे माँ बाबू ने। ये तो बढ़िया सरप्राइज एक था बेटा। सरप्राइज मेरा भी सुनो बेटा, पहली थारा भाई नौकरी लाग्या ना, वो तेरी भाभी लेके जांदी रही थी, तेरे माँ बाबू ने इसा सरप्राइज ना दियो कदे, उसा थम भी दे दो। काका, किसी बात करो थम? न्यू पूरा भरोसा है मेरी बेटी पे मन्नै। चलो बढ़िया है, ये और भी खुशखबरी। छोरा तो ले छोड़ के चला गया था राजबीर, नौकरी लाग दी। छोरी नहीं जागी, छोरी बड़ी अनमोल माया हो है, घर की माया हो छोरी। भाई, भाग जाएगी तेरी छोरी नौकरी लागे पाछे। छोरी हम तो भाई देश का नाम ऊंचा कर दिया। और बेटे की जगह तने बेटा भी बढ़िया मिल गया। बहुत बढ़िया भाई, भगतराम कोई अच्छे काम करा के दे। अच्छे कर्म करोड़े हैं। ना भाई, के बात काका, पीसे खातर आ रहे थे? ए, आणा तो पड़े जा। तो सारी हाण पीसे का जिक्र कोनी होया करे। कोई बात ना काका, इब थारे भी रुपये तार दूंगी 2 महीना में, पूरा हिसाब क्लियर। ठीक सै बेटा, बहुत अच्छी बात। राजी सै भाई तो? और राजी, हाँ, जम्मा। छोरी ने नौकरी लागी देखी, जम्मा है राजी। भाई, तेरे दिए धन सै, तने बड़ा साथ दिया मेरा, बहुत बढ़िया। अरे साथ तो के, साथ तो मालिक दे ऊपर आला, अपना बाकी है, आप ही तो बेटा दे दिया तने, और के भाई। तेरे कर्मा में था यो। भाई। छोरा रूस के ना जांदा तो ये जिक्र कड़े चालदे, कड़े ही छोरन में ल्यांदा। ठीक सै, चाय बना भगता, आराम पीवांगे। ठीक सै, मैं चाय बनाऊँ हूँ, बैठो तुम। और बढ़िया चूरमा बना दे आज, बेटी कई दिन में आई सै। भगतराम बैठ, चाय ले आऊँ। ना, चा कोन पीवां राजबीर। क्यों? ना, और घणे काम हो जाए, हम तो तेरे धोरे आ गया था, चालता हा। और मैं चालूं, थामी पियो चा पाणी। अरे छोरा आ रहा है, छोरी आ रही, इन्हें संभाल। ठीक, इनकी सेवा बाड़ी कर, ठीक है? ठीक सै भाई, बैठ बेटा। आए। हाँ बेटा, तन्ने तो फोन भी ना करे बाबू धोरे, और नौकरी आली तो तन्ने बताई है कोनी। बाबू, कोचिंग में थी जब तो करे लिया करती रोज बात, और फिर ट्रेनिंग में जाण के बाद आपने बेरा ही हफ्ता 10 दिन में फोन दिया करते, और नौकरी की इनने बताण तै मना कर दी थी, ना मैं पक्की बताऊं। ठीक सै बेटा, हम तो भी बड़े खुश सां। अच्छा बाबू। हाँ। पूरे रास्ते सोचती आ रही थी मैं, इब तो लगाओगे ना श्याम जी का भोग? और स्वामणी लावांगे देसी घी की, बढ़िया। हाँ, चिंता क्यों करे बेटा? बाबू। सोमबीर? हाँ बाबू। अचानक रे नू किस तरह? हैं? आगे माँ। के बात बेटा? बस बाबू, हालातां ने इतना मजबूर कर दिया, मन्ने आणा पड़ा। बेटा, इसी के बात होगी थी? बस बाबू, मैं रिश्वत लेंदा पकड़ा गया। अरे या बेबी प्रिया? हाँ भाई, फौज में लागी। अच्छी बात है बाबू, हाँ। फौज में लागी तो। और भाई, अरे बेटा, ये दीपक है, इसके लिए रिश्ता करा है प्रिया का। अरे भाई, धूम धड़ाके तै ब्याह करूंगा। बस इब छोरा तै इतने ताने क्यां देण लाग रहे हो? यो भी मजबूर था, इसकी बन्नो तो ना टिकी ना, के करे बेचारा। माँ, थारी आंख्यां पै इसने जो इतने टाइम तै पट्टी बांध राखी है ना, वा मैं आज खोल दूँ। के मतलब है बेटा? माँ, इस घर नै छोड़ण में अकेली भाभी की मर्जी ना थी, बल्कि इन दोनों की मिलीभगत थी। हेलो, हाँ माँ, इब तो ये नौकरी लाग गे, इब तो इन्नै बाहर लेके जाऊंगी, बाहर रहवांगे यार अपणा आराम तै, इस किचकिच तै भी दूर हो जांगी और निरा धंधा पीटणा पड़े है। हाँ, या बात तो है ही। सुणै है के? हाँ, माँ रुक करूँ। हाँ, बोलो। ज्यादा तो ना लगी है? ना, कोई ना लगी इतनी तो। मैं बताऊं के? हाँ। जब मैं तेरे थप्पड़ ना मारूं ने, तो माँ के न्यू कोनी हो, पर इब तो माँ न्यू सोचे नी, बहू की गलती है। और या जमीन है ना, या और प्रिया नै दे दे, जो सीधे छोड़ के चले जावां तभी। हे भगवान, भाई न्यू किस तरह कर सके है? भाभी की तो मान ली, या तो पराई जाई है, इसने तो कद्दे कोन सोची म्हारी, पर भाई भी। माँ बाबू तै ना बताऊं या बात, ना वे तो एकदम टूट जाएंगे। या तो सही। हाँ, इब या जमीन भी अपणे रह जाएगी और माँ बाबू भी न्यू सोचें जाने छोरा की गलती कोनी। या तो है। बाकी एक नंबर को बढ़िया काम ना करे तो बता। हाँ, बहुत बढ़िया है। दिमाग खूब लगाया तै भी। एक दो लाग गए तो सै तेरे। लाग गए तो सै। कोई ना, मेरी गलती होगी, न्यू ला ले। बाकी चल। ठीक सै, जमीन तो आ जाएगी। हाँ, या बात तो है। चल कोई ना, बढ़िया है। इस राज नै राज राखिए। ना, किसे तै कोन बतानी। हाँ, और तेरी माँ नै भी घणी किमे ना बताइए, आजकल भीत्यां कान हो सैं। कोना बताती। ठीक सै। मिल के आऊंगी जब भी बता लूंगी। और मैं माँ बाबू की थोड़ी मोटी मेर मारूं ने, तो तू न्यू ना सोचिए इस कानी, थारे कानी है, मैं सोच तेरे कानी है, ठीक है? ठीक सै। हाँ, वो तो ठीक सै, तन्नै बेरो ही है। हाँ, हाँ। ठीक सै, तो कर ले बात, मैं जाऊँ, हैं? हाँ, ठीक है, ठीक। कोई ना, जाओ। और यो सब भाई नै सिर्फ इस्से बात खातर करया ताकि उरा की जमीन जायदाद भाई के हाथ तै ना जा और यो थारी नजरां में आच्छा बण्या रह। क्यों, गलत कह रही हूँ किमे? बाबू, प्रिया सही कह सै। बाबू, मन्नै माफ कर दो। इतने टाइम तै मन्नै या बात आप तै लुको के राखी और सिर्फ एक ए वजह तै कि आपका दिल ना टूटे, आप दुखी ना हो, क्योंकि जब आपनै नू बेरा पटेगा कि जिसके ऊपर इतनी उम्मीद थी वो बेटा आपके साथ दगा करण लाग रहा है, तो आपके ऊपर के बीतेगी? बाबू, प्रिया जो बात कहे ना, सारी सच्ची है बाबू, सारी मेरी गलती है। धरती के लोभ में बाबू, घर के लोभ में मैं घणा लालची हो गया था बाबू, मन्नै माफ कर दे बाबू। ए बेटा, तू लालच क्यां खातर करया, नू बता मन्नै। बाबू, बस, भाई, भाभी, मैं तो थमनै माफ ना कर सकूं, चाहे किमे भी हो। अर बाबू, हमनै बाहर मकान ले लिया। भाई नै घर का अर जमीन जायदाद का ही लालच था ना, तो यो घर या जमीन सब किमे छोड़ दे उरै। राख अर मेरी गैल चालो। ठीक सै बेटा, बिल्कुल समझ में आ गई। बेटा, नू बता, बुढ़ापे में माँ बाप कित जाएंगे? इसी औलाद होगी के? अर बेटा, कोनी रहणा, तेरी बात ठीक सै, हम तो तेरे गेल ही चलांगे। चल स्याणी। बाबू, इन्नै रहण दे, जमीन भी ले अर मकान भी ले। वो नहीं माफ करा। अरे बेटा, चल बेशक तै। इन्हां के नर भाग धोरै के रहणा है। नोटा तो जमीन तै सार लियो थम। माँ बाप की जरूरत कोनी है। ये सारे तेरे बिघन सैं, तेरे कारण यो काम हुआ है। तो जी राम राम, नमस्कार। स्टोरी आप लोगों ने देख ली। लालच एक ऐसी बुरी बला है जो कि इंसान को अंदर ही अंदर खोखला कर देती है। और माँ बाप को कभी भी पैसे के खातर बाहर नहीं निकालना चाहिए घर से, और ज़्यादा लालच भी नहीं करनी चाहिए। और हमारी प्रिया जी बताएंगी। राम राम जी, सबतै पहले तो सारयां नै। और इस स्टोरी में काफ़ी चीज़ है सीखण के लिए, अगर आप सीखो तो। जैसे सबसे पहली तो या कि बेटा बेटी के अंदर कदे भी फ़र्क नहीं देखना चाहिए। वो इस स्टोरी में आपने देख भी लिया होगा कि बेटा था वो तो काबिल होण के बाद, पैरां पै खड़े होण के बाद कि हाँ, जब माँ बाप नै सुख दे सके है, उस टाइम उन्नै छोड़ के चला गया, चाहे पीछे तै वे मरो चाहे जीवो, कुछ भी हो। अर एक बेटी है, वा कामयाब होण के बाद उन्हें माँ बाप नै उस दुख में तै निकाल के सुख की तरफ लेके गई है कि हाँ, मैं अपने माँ बाप ती सुख दूंगी। दूसरा यो कि पैसा, पैसा ऐसी चीज, आज के टाइम पे पति पत्नी है, सात फेरे ले हैं, सात जन्मां खातर एक दूसरे के हों, लेकिन उनके बीच भी पैसा एक ऐसी चीज रहे कि अगर पति के पास भरपूर पैसा है, वो सारी ख्वाहिश पूरी कर रहा है, सब चीज़ां की पूर्ति कर रहा है, तो ही वा पत्नी खुश है। अगर दुख की घड़ी है, तो एक पत्नी भी ऐसी चीज हो जो मुकर जा है और उस रिश्ते नै खत्म करण तक भी उतर जा है। तो चाहे भाण भाई का रिश्ता हो, चाहे माँ बाप का, बेटा बेटी का, किसी का भी रिश्ता हो, पैसा बीच में ना लेके आओ। आप सब तै हाथ जोड़ के यही विनती है, क्योंकि पैसा के अलावा भी और भी बहुत सी चीज़ हो, बहुत से रिश्ते हो, बहुत सारी दुनिया है जिसने देखो। बस म्हारा तो यो कहना है, चैनल ने सब्सक्राइब कर लियो और वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो ने शेयर करियो। और अगर कोई गलती हो, किसी भी आर्टिस्ट पर कोई गलत बोला गया हो या कुछ भी आपने ऐसा लगा हो, तो वो भी कमेंट करके बताइयो और स्टोरी भी कमेंट करके बता दिया करो। किसी का माइंड में नू हो भाई, इस पे स्टोरी बनानी है या इस टॉपिक पे कुछ करना है, तो वो भी कमेंट में लिख दिया करो। हम उससे आपने अपनी कलाकारी करके दिखा देंगे। बस।